जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मैं एक छत्तीसगढ़िया होए के नाते हमर कका भूपेश बघेल ले ये वीडियो के माध्यम से पूछना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के पहचान का हरे? ये जल जंगल जमीन हमर छत्तीसगढ़ के पहचान हरे का? ये जल जंगल जमीन हम आदिवासी मन के जान हरे का? ये जल जंगल जमीन चिरई चुरगुल शेर भालू के दुनिया जहान हरे का? लेकिन आज विकास के आड़ में, कोयला के लालच में मोर छत्तीसगढ़ के छाती हसदेव जंगल अंधाधुन कटावत जात हे। अउ जब ये हमर जंगल ही नहीं रही, त हमर संस्कृति कहाँ रही, हमर परंपरा, हमर पहचान ही कहाँ रही? तब हमन का के छत्तीसगढ़ हरन? हमर छत्तीसगढ़ के मुखिया, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल कका, आप ला हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि हमर हसदेव जंगल, हमर छत्तीसगढ़ के छाती हसदेव जंगल ला एक बार बचा लो। अउ जतना भी हमर छत्तीसगढ़िया भाई बहन हवे, अपन से जतना भी सोशल मीडिया में हवे, सब में ये पोस्ट ला बगराहू, ताकि हमर भूपेश कका तक मोर वीडियो जाए। अउ मैं एकदम छोटे से बच्चा हरों, एकदम नानिक लइका हरों, तो उतना कुछ बोल डारे हूँ तो ओकर बर माफ़ी चाहूँ, अगर कुछ गलत बोल डारे हूँ तो। अउ जितना छत्तीसगढ़िया मोर भाई बहन हवे, ते मन ह हमर हसदेव जंगल ला बचाए बर प्रयास करहू, अपन पोस्ट करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तुहर कका अभी जिंदा हे रे।